घोटकी मां खे ख़बर ॾींदा हलूं त घोटकी लॻ SGM शुगर मिल जो ज़हरीलो पाणी मेहरो वाह में छोड़ जंहिंजे करे इलाइक़े जर जो पाणी खारो थी वियो आहे। मेहरो वाह में मौजूद मच्छी मरण जो अंदेशो है। घोटकी लॻ ॻोठ बंगल खान मशहूरी जे रिहायशिन बंगल खान मशहूरी शफी मोहम्मद ज़ुल्फ़कार अली मोहम्मद शरीफ ऐं अब्दुल रशीद मशहूरी प्रेस क्लब पहुची एहतिजाज कंदे चयो त असांजे ॻोठ भरिसां क़ाइम SGM शुगर मिल इंतज़ामिया मिल जो ज़हरीलो पाणी मेहरो वाह में छोड़ पई करे, जंहिं करे पहिरें बि वाह में मौजूद असां जूं लखे रुपयनि जूं मच्छियूं मरी वयूं आहिनि। हाणे बि शुगर मिल इंतज़ामिया मिल चालू थियण खां पोइ पहिरीं वरी ज़हरीलो पाणी वाह में छोड़ करण जो मनसूबो जोड़ियो, जंहिं करे असां मिल इंतज़ामिया खे ज़हरीलो पाणी छोड़ करण लाइ चयो त मिल इंतज़ामिया असांखे धमकियूं ॾिनियूं। हिन चयो त असां पास होल्डर आहियूं। 2001 खां असांजो मेहरो वाह ते मच्छी मारण जो ठीको आहे। असां लखे रुपयनि जी मच्छी जो बिज मेहरो वाह में विधो आहे ऐं मच्छी बि तैयार आहे। हाणे अगरि मिल जो ज़हरीलो पाणी वाह में छोड़ थियो त असांजो लखे रुपए जी मच्छी मरी वेंदी। इन मौके ते ॻोठाणे चीफ जस्टिस सेशन जज DC घोटकी समेत वसवारनि खे अपील कई आहे त खुदा रा शुगर मिल इंतज़ामिया खिलाफ़ कानूनी कार्रवाई करे ज़हरीलो पाणी रोके ज़िंदगियूं बचायूं वञनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।